कि ड्रॉ तो खुले के चाहिए। हाँ तो कैमरा के सामने वाले खुली। अच्छा हाँ। कैमरा के सामने कैमरा मैन सब कोई उठो लोग यार, दोस्त बानी हम सके। अरे जी ना ना और की रहुआ खुले हमारे फौज नहीं खे बना फ्रेंड हेलो सुदर्शन बाबा कैलाश कवना घाट पर डोरीगंज गई कहा डोरियागंज नो हमरा श्रद्धा लागले रह गए सुदर्शन भैया के क्षेत्र के केहू गौनिहार होके आई जन कहत तनी कह देवे खाली खाली रौरे ना रुआ पूरा क्षेत्र के कहत तनी हम आई जन कहत तनी उ है आज काचा बासके आज बनल खाटो भाई फ्रेंड हवे फैन फ्रेंड फ्रेंड माने मित्र होला। हाँ अब बड़ा कहलन कि ना अजीत भैया के कुछ देवे के बा। हाँ तो हाँ बबुआ काली आइल बनी 2018 से हमरा से दोस्ती बा। वाह वाह अच्छा दी काल ले आइल बनी खोल के दिखाई खोली ना खोल के नहीं देखावे के खोली घर ना तो कितना लोग जड़ के धनक जाए। कि ड्रॉ तो खुले के चाहिए। हाँ तो कैमरा के सामने वाले खुली। अच्छा हाँ। कैमरा के सामने कैमरा मैन सब कोई उठो लोग यार, दोस्त बानी हम सके। अरे जी ना ना और की रहुआ खुले हमारे फौज नहीं खे बना फ्रेंड हेलो सुदर्शन सांपो निकल दियो मुझसे फैन सब कर ना होले केहू केहू के फैन होले फैन बनल एक मुंह ने करा एक मिनट। वाह वाह पिंकी आइसक्रीम हमरा उत्तम कुमार जी बनी यहाँ के लिखले बनी SPC मिंट मॉल और का लिखले बारे नीचे बा पंचुछुर लिखले बारे। हाँ
यूके अलबरान 70 मोबाइल नंबर है 70 गो 70 गो आ 3 गो 0 फिर 236 गो 36 गो हैं का ले आइल बारे देखी एमे राउर सब क्रिकेट के यूज के सामान बा ठीक बनू। टोपी है हाँ जहाँ तक हम जाना तनी टोपी टोपी मोजो पहिरी कोई के साथ के पड़ी हां मोबाइल पे स्टिकर है एगो 40 रुपया में। बेलट बेल्ट लगाई बेल्ट बा धोती पर लगा ली मोजा बा अच्छा पर्स बा घड़ी बा अच्छा चश्मा बा अच्छा कछी बा आ ढेर सामान कपड़ा लता जंगिया उंगिया सब बा कछी भी है फसलिंग नहीं खे अच्छा ए रोका हो कितना लड़का श्रद्धा से ले आइल बा। अच्छा ई जर्सी बा क्रिकेट के लोअर बा गंजी बा अच्छा जूता जूता भी बा चश्मो बा चंड मुंड के माला बा हाथ के कड़ा बा अब तो सन्यास जय श्री राम छोड़ दी हाँ अच्छा 22 जनवरी के उद्घाटन बा त गमछी भी ऐसा तो गिफ्ट के हमरा के ना दिले रहल जीवन में। रोहित शर्मा जन जैकेट पहले बारे उहे जैकेट ले बारे वाह वाह मोबाइलो बा चानी के सिकरियो बा अरे हाँ भैया आई है ना ये हमरा खातिर ले आइल बारे लेकिन एमे से एगो देवे लायक रहुआ के एमे से आई ले ली अब मान ली बड़ भाई है जूता ले आइल बारे तो जूता रुआ के देवल ठीक आई सिकरी आई ले चांदी के सिकरी ना आई है ना मजाक ना आई है ना आई मजाक ना आई ले ली बेच के पियत रह आई भैया ए लड़का के श्रद्धा बा आई आई सिकरी मंगतनी आ जाए आओ गंभीर भैया ई हमर दुकान के बा रुआ आइल भाई मिस्टर के गांव जावे रे ए से राउर स्वागत करत है सर ई तो देवे वाला बात बानू अब जौन जरूरत है उहे न दे हम तो सही बात बा हैं शौक से देते हैं रुआ मिस्टर के जिला में आइल बानी हाँ हाँ आई तो हमार जिले के हवा ये हमारे गांव हो ले आ गांव के लड़का इतना श्रद्धालु बारे सन हाँ तो ताली बजाई सबे चांदी के सिकरी हमारे सुदर्शन भैया के बबुआ उल्लू ब्रांड देता रहे अब देखो मोबाइल पर सटी हलो ले ले सिकड़ी बेच के पी जाई हाँ हमनी के साथ ले जाओ वहाँ के तो ना वो कनी के दे दिया उत्तम कुमार जी रोको अब हम अपना तरफ से तहार स्वागत स्वागत होता कैसा नंबर दे दिया या नारायण जी तरह कैसे ही बना के रखस आज के बाद तू हमरा दिल में बस गइल जा जब हम इससे खेले में तो रुआ संगे एक बार चांस लेम सके हम सके टीम रुआ संग खेली हम यो बैठ के अंदर क्रिकेट खेले नहीं सा एक बार जरूर भैया हो जहिया कहब हम अपन पूरा कलाकार वाला टीम लेके आए हम सके विराट कोहली बारे जो कि सबसे बड़का बड़का शॉट लगावे ले हम सब टीमे जैसे हो जाते बैठल बा आ एक जन चित्तरंजन कहत ने का हो तू एंग बोली सुनावत रह जरा तरह तो इकरा से बोली सुनावत रह हमनी के एक तरफ तू लोग रही है एक तरफ हमनी के गावे वाला आदमी रह जा लेकिन जीती हो लोग मत खेले ना वाला तो हमन बिगाड़ देव जा काहे कम के रियाज नहीं आदत छूट गइल बा खेलन हालांकि लह जाई तो बड़ा मार मारी ले जा लह जाई बैटिंग में नु तब जान ले लब जा लास्ट में बेटा का फर्ज हमरा परमेश्वर चचा निभावनी हाँ जौना खातिर लोग भगवान से मनावल कि हमरा एगो लड़का रही तो मुंह में आगे दे न तो बेटा से बेसी सुख केहू के नहीं खाली अगिए देवे घर आज परमेश्वर चाचा आज कोई
बा मोर